ॐ अं आं ईं ईं शरः पातु। ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः। ॐ ॐ रुं रुं ललाटं मे। ह्नां रवि पातु चिन्मयः। लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः। ॐ ॐ अं अः श्रुतिः पातु स सर्वजगदीश्वरः। खं खं गं गं पातु गण्डोऽसुं सुरपूजितः। चं छं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः। टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः। तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः। पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मं मंहसां निधिः। यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः। शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः। लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः। टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः। अं आं ईं ईं रुं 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 नाभिं पातु महोतपः। रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः। खं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुर्ममावतु। ठं ठं डं ढं तं थं दं धं जानो भास्वान् ममावतु। पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः। शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः। टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः। सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु। बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां। पश्चिमे मां सितः पातु वायम्या मा शनिश्चरः। उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा। ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धात् जगतापतिः। प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः। सायं वेदप्रियः पातु निशिथे विप्रास्पतिः। सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः। रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे। सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः। ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां हान्यां भयात्। ह्रां ह्रीं रुं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः। सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात्। पायान् मां कुण्डलनायकोऽपि सविता ह्रीं सः। सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा। तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं रुं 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 रविरज्वरा भयात् कुष्ठाच्च शूलामयात्। अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु। परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं। सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं। महारोगाभयं नघ्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं। गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे। लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये। अष्टागन्धने दिव्येन
सुधाक्षीरेण पार्वती अर्कक्षीरेण पुण्येन भुर्जतेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुटिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्धि वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कंठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करी भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनिशि वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालं यः पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो यः पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ता यः पठेत्केवि कवचं प्रत्यहं प्रिये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं ईं शरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ ॐ रुं रुं ललाटं मे नाम रवि पातु चिन्मयः लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः ॐ ॐ अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः खं खं गं गं पातु गण्डोऽसुं सुरपूजितः चं छं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं धं धं गलं पातु नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मम मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं ईं ईं रुं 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 नाभिं पातु महोतपः रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः खं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुरममावतु टं ठं डं ढं तं थं दं धं जानो भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्या मा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात्
ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धा जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु निशिथे विभुरास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां हान्यां भयात् ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सवितार्हिं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वरा भयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नग्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती अर्कक्षीरेण पुण्येन भुर्जतेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुडिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्धी वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजामान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कण्ठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करी भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनिशि वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालं यः पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो यः पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ता यः पठेत्येवि कवचं प्रत्यहं प्रिये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं ईं शरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ ॐ रुं रुं ललाटं मे नाम रवि पातु चिन्मयः लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रेर्हिं मरुदं सारथिः ॐ ॐ अं अः श्रुतिः पातु स सर्वजगदीश्वरः खं खं गं गं पातु गण्डौसुं सुरपूजितः चं छं झं झं चं
नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मम मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं इं इं रुं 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 नाभिं पातु महोतपः रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः कं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुर्ममावतु टं ठं डं ढं तं थं दं धं जानो भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्या मा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धात् जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु निशिथे विभ्रास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां हान्यां भयात् ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सवितार्हिं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वराभयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नग्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती अर्कक्षीरेण पुण्येन भुर्जतेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुडिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्ध्नि वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कण्ठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करे भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनिशि
वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालय्य पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो य पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ताय पठेत्केवि कवचं प्रत्यहं प्रिये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं ईं शरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ ॐ रुं रुं ललाटं मे नाम रवि पातु चिन्मयः लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः ॐ ॐ अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः खं खं गं गं पातु गण्डौसुं सुरपूजितः चं चं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मम मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं ईं ईं रुं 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 नाभिं पातु महोतपः रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः खं खं गं घं चं चं झं झं कटिं भानुरममावतु टं ठं डं ढं तं थं दं धं जानु भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्यामा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो मम जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु निशिथे विभ्रास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां धान्यां भयात्
ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सवितार्हिं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वराभयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नग्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती अर्कक्षीरेण पुण्येन भुर्जगेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुडिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्धी वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कण्ठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करे भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनिशि वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालं य पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो य पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाजाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ताय पठेत्केवि कवचं प्रत्यहं प्रिये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं ईं शरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ ॐ रुं रुं ललाटं मे ह्रां रवि पातु चिन्मयः लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः ॐ ॐ अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः खं खं गं घं पातु गण्डौसुं सुरपूजितः चं छं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मम मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु
ग्रहनाथो दिनेश्वरः टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं इं इं रुं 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 नाभिं पातु महोतपः रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः खं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुर्ममावतु टं ठं डं ढं तं थं दं धं जानु भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्या मा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धात् जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु निशिथे विभ्रास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां हान्यां भयात् ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सवितार्हिं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वराभयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नग्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती अर्कक्षीरेण पुण्येन भुर्जगेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुटिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्ध्नि वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कण्ठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करे भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनिशि वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालं य पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी
मुच्यते नात्र संशयः निरोगो य पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाजाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ता य पठेत्केवि कवचं प्रत्यहं प्रिये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं ईं शरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ ॐ रुं रुं ललाटं मे नाम रवि पातु चिन्मयः लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः ॐ ॐ अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः खं खं गं गं पातु गण्डौसुं सुरपूजितः चं चं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मम मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं ईं ईं रुं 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 नाभिं पातु महोतपः रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः खं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुर्ममावतु ठं ठं डं ढं तं थं दं धं जानु भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्या मा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धात् जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु निशिथे विप्रास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां हान्यां भयात् ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सविता ह्रीं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वरा भयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु
परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नग्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती अर्कक्षीरेण पुण्येन भुर्जतेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुटिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्धी वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कंठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करी भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनिशि वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालं य पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो य पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ताय पठयेत्केवि कवचं प्रत्यहं प्रिये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं ईं शरपातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ ॐ रुं रुं ललाटं मे नाम रवि पातु चिन्मयः लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः ॐ ॐ अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः खं खं गं गं पातु गण्डौसुं सुरपूजितः चं चं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मम मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं ईं ईं रुं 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 नाभिं पातु महोतपः रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः खं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुरममावतु टं ठं डं ढं तं थं दं धं जानु भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः
पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्या मा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धात् जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु निशिथे विभुरास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ हंससमयः सूर्यो मां हान्यां भयात् ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सविताह्रीं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वरा भयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नघ्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती अर्कक्षीरेण पुण्येन भुर्जदेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुटिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्धी वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कण्ठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करे भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनिशि वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालं य पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो य पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ता य पठयेत्येवि कवचं प्रत्यहं प्रये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं ईं शरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ ॐ रुं रुं ललाटं मे
नाम रवि पातु चिन्मयः लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः ॐ ॐ अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः खं खं गं गं पातु गण्डोऽसुं सुरपूजितः चं छं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मं मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं इं इं रुं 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 नाभिं पातु महोतपः रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः खं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुर्ममावतु टं ठं डं ढं तं थं दं धं जानो भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्या मा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धात् जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु निशिथे विपुरास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ हंससमयः सूर्यो मां धान्यां भयात् ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सविता ह्रीं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वरा भयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नघ्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती कर्कक्षीरेण पुण्येन भुर्जदेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुटिं
सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्ध्नि वा भुजे रणेर्पुञ्जयेद्देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कंठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करे भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनशी वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कंठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालय्य पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो य पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ताय पठयेत्येवि कवचं प्रत्यहं प्रये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं ईं शरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ ॐ रुं रुं ललाटं मे नाम रवि पातु चिन्मयः लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः ॐ ॐ अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः खं खं गं गं पातु गण्डौसुं सुरपूजितः चं चं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मम मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं ईं ईं रुं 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 नाभिं पातु महोतपः रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः खं खं गं घं चं चं झं झं कटिं भानुर्ममावतु टं ठं डं ढं तं थं दं धं जानु भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्यामा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो मम जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु
निशिथे विभ्रास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां तान्यां भयात् ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सवितार्हिं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वरा भयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नग्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती कर्कक्षीरेण पुण्येन भुर्जगेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुटिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्धी वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कण्ठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करे भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनशी वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालय्य पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो य पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ताय पठयेत्येवि कवचं प्रत्यहं प्रये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं ईं शरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ ॐ रुं रुं ललाटं मे नाम रवि पातु चिन्मयः लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रेर्हिं मरुदं सारथिः ॐ ॐ अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः खं खं गं गं पातु गण्डौसुं सुरपूजितः चं चं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं दं धं गलं पातु
नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मं मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः टं ठं डण्ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं इं इं रुं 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 नाभिं पातु महोतपः रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः खं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुरममावतु टं ठं डं ढं तं थं दं धं जानो भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्या मा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धात् जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु निशिथे विपुरास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां तान्यां भयात् ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सवितार्हिं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वरा भयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नग्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती कर्कक्षीरेण पुण्येन भुर्जगेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुटिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्ध्नि वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कंठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करे भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनशी वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते
तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः। त्रिकालं यः पठेत् नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत्। यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं। शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः। निरोगो यः पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाञ्जयेद्देवी सद्य सूर्यप्रसादतः। भक्ता यः पठेत्येवी कवचं प्रत्यहं प्रये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात्। देहान्ते मुक्तिमाप्नुयात्। ॐ नमः इति। ॐ अं आं ईं ईं शरः पातु। ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः। ॐ ॐ रुं रुं ललाटं मे नाम रवि पातु चिन्मयः। लुं लुं ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः। ॐ औं अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः। खं खं गं घं पातु गण्डौसुं सुरपूजितः। चं छं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः। टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः। तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः। पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मं मंहसां निधिः। यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः। शं शं सं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः। लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः। टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः। अं आं ईं ईं रुं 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 नाभिं पातु महोतपः। रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः। खं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुर्ममावतु। टं ठं डं ढं तं थं दं धं जानु भास्वान् ममावतु। पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः। शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः। टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः। सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु। बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां। पश्चिमे मां सितः पातु वायम्यां मा शनिश्चरः। उत्तरे मां तमः पायात् ईशान्यां मां शिखा तथा। ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धात् जगदापतिः। प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः। सायं वेदप्रियः पातु निशिथे विभुरास्पतिः। सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः। रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे। सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः। ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां तान्यां भयात्। ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः। सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात्। पायान् मां कुण्डलनायकोऽपि स
सवितार्हिं सः सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं रुं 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 रविरज्वरा भयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं आं विं विं महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नग्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती कर्कक्षीरेण पुण्येन भुर्जगेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुटिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्धी वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कण्ठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करे भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनशी वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालय्य पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो य पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाजाञ्जये देवी सद्य सूर्यप्रसादतः भक्ताय पठयेत्येवि कवचं प्रत्यहं प्रये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति ॐ अं आं ईं शरः पातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ रुं ललाटं मे ह्रां रवि पातु चिन्मयः लुं ऐं पातु नेत्रे ह्रीं मरुदं सारथिः ॐ अं अः श्रुति पातु स सर्वजगदीश्वरः कङ्खं गङ्घं पातु गण्डौसुं सुरपूजितः चं छं झं झं चं नासा मे पातुर्या हर्यनामर्दा प्रभुः टं ठं डं ढं मुखं पायात् यं योगेश्वरपूजितः तं थं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः पं फं बं भं मम स्कन्धौ पातु मं मंहसां निधिः यं रं लं वं भुजो पातु मूलं सकनायकः शं शं सं हं पातु वक्षो मूलमन्त्रो मयो ध्रुवः लं क्षः कुक्षिं सदा पातु गृहनाथो दिनेश्वरः टं ठं डं ढं ने पातु पृष्ठं दिवसनायकः अं आं ईं रुं रुं नाभिं पातु महोतपः
रुं रुं ऐं ऐं ॐ ॐ अं अः लिङ्गं मे ध्यायाद् गृहेश्वरः खं खं गं घं चं छं झं झं कटिं भानुर्ममावतु ठन् ठन् डन् ढन् तन् थन् दन् धं जानु भास्वान् ममावतु पं फं बं भं यं रं लं वं जङ्घे मे व्याद्विभाकरः शं शं सं सं हलं क्षः पातु मूलं पादोत्रये तनुः टं थ्रं नं नं मे पातु सविता सकलं वपुः सोमपूर्वे च मां पातु भौमोऽग्नो मां सदावतु बुधो मां दक्षिणे पातु नैऋत्यां गुरुरेव मां पश्चिमे मां सितः पातु वायम्यामा शनिश्चरः उत्तरे मां तमः पायात् ईशान्या मां शिखा तथा ऊर्ध्वं मा पातु मिहिरो ममद्धात् जगतापतिः प्रभाते भास्करः पातु मध्याह्ने मां दिनेश्वरः सायं वेदप्रियः पातु निशिथे विभ्रास्पतिः सर्वत्र सर्वदा सूर्य पातु मां चक्रनायकः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे सङ्ग्रामे ज्वरे रोगे पातु मां सविता प्रभुः ॐ ॐ ॐ ॐ उत ॐ ॐ हंससमयः सूर्यो मां तान्यां भयात् ह्रां ह्रीं ह्रूं हो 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 हा हंसो हस हंसो हंसोऽवता सर्वतः सह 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 सहसः नृपात् नराच्चोरद्राद्रसङ्कटात् पायान्मां कुण्डलनायकोऽपि सवितार्हिं सह सौत सर्वदा द्रां द्रीं द्रुं दधनं तथा तरणिर्भास्करात् भास्करो ह्रां ह्रीं ह्रूं रुं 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 रविरज्वरा भयात् कुष्ठाच्च शूलामयात् अं अं आं विं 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 महाभयं मां पातु मार्तण्डको मूलव्याप्ततनुः सदावतु परमहंससहस्रांशवान् इति श्रीकवचं दिव्यं वज्रपञ्जरमिदाभितं सर्वदेवरहस्यं च मातृकामन्त्रवेष्टितं महारोगाभयं नग्नं पापघ्नं मन्मुखोद्गितं गुह्यं यशस्करं पुण्यं सर्वश्रेयस्करं शिवे लिखित्वा रविवारे तु तिष्येवा जन्मभे प्रिये अष्टागन्धने दिव्येन सुधाक्षीरेण पार्वती कर्कक्षीरेण पुण्येन भुर्जगेति महेश्वरी कनके काष्ठलेखन्यां कवचं भास्करोदये श्वेतसूत्रेण रक्तेन श्यामेनावेष्टिते गुडिं सौवर्णार्थसंवेष्ट्य धारयेन्मूर्ध्नि वा भुजे रणेर्पुञ्जये देवी वादे सदशचेष्यति राजमान्यो भवे नित्यं सर्वतेजोमयो भवेत् कण्ठस्था पुत्रदा देवी कुक्षिस्था रोगनाशिनी शिरस्था गुटिका दिव्या राजालोकवशङ्करे भुजस्था धनदा नित्यं तेजो बुद्धिर्विधीनशी वन्ध्या वा काकवा वन्ध्या वा मृतवत्सा च याङ्गना कण्ठे सा धारये नित्यं बहुपुत्रा प्रजापते यस्य देहे भवे नित्यं गुटिकेशा महेश्वरी महास्त्राणि तमुक्तानि ब्रह्मस्त्राणि निपार्वते तदेहं प्राप्य व्यर्थानि भविष्यति न संशयः त्रिकालं यः पठे नित्यं कवचं वज्रपञ्जरं तस्य सद्यो महादेवी सविता वरदो भवेत् यदत्वा कवचं देवी पूजयेत्यस्त्रये तनुं तस्य पूजार्जितं पुण्यं जन्मकोटेषु निष्फलं शतावर्त पठेद्वर्म सप्तम्यां रविवासरे महाकुष्ठार्दितो देवी मुच्यते नात्र संशयः निरोगो य पठेद्वर्म दारिद्रो वज्रपञ्जरं लक्ष्मीवाजा जये देवी सद्य सूर्यप्रसादतः
भक्त्या च पठयेत्केवि कवचं प्रत्यहं प्रये इह लोके श्रियं भुक्त्वा देहान्ते मुक्तिमाप्नुयात् ॐ नमः इति।